ए बबुआ के पापा कमरिया कमरिया धके जाबो ए बबुआ के पापा कमरिया धके जाबो बबुआ के पापा अम्मा के बोलावे तो अम्मा नहीं आवेली हो अम्मा के बोलाइला नहीं आवेली हो अम्मा के बोलावे तो अम्मा नहीं आवे अम्मा के बोलावे तो अम्मा नहीं आवेली हो ये बात के कहत आदित्य भैया के मेहरान कि अरे मम्मी के नाता तोड़ो ए बबुआ के पापा मम्मी के मम्मी के नाता तोड़ो ए बबुआ के पापा मम्मी के नाता तोड़ो बबुआ के पापा क्या बात है तरीके जब ननद आइबे ना करी तो ननद रखा के कौन फायदा बा हाँ इनकर के जल्दी घर से भगाओ बहुत तरीके कि अरे ननद से नाता तोड़ो ए बबुआ के पापा ननद से नाता तोड़ो ए बबुआ के पापा ननद से नाता तोड़ो ए बबुआ के पापा ननद से नाता तोड़ो गोतिन के बोलावे तो गोतिन नहीं आवेली हो गोतिन के बोलाइला तो गोतिन नहीं आवेली हो गोतिन के बोलावे तो गोतिन नहीं राउरे के कहत कि गोतिन के बोलावे अरे तो गोतिन नहीं आवेली हो अरे तो हई भौजी से नाता तोड़ो ए बबुआ के पापा भौजी से नाता तोड़ो ए बबुआ के पापा भौजी से नाता तोड़ो ए बबुआ के पापा भौजी से नाता तोड़ो ए बाबा बबुआ के पापा एही में एक लाइन औरी गावेला 12 दिन के बरहिया बरहियो न बीतल हो 12 दिन के बरहिया बरहियो न बीतल ए ललना कीड़ी के राहे पियावा दे देखत मोहला गेला हो
सैया के मनवा